जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त कइसे हव आप मन? आशा करत हव आप सब बढ़िया हो संगवारी हो। अउ आज हरे फरहार, त संगवारी हो आप सब झन ला बासी भात के गाड़ा गाड़ा बधाई संगवारी हो। त चलो संगवारी हो, हमन कहीं जाने वाला हन, त आप मन ला देखे बर मिलही वहाँ के वीडियो। यहू गोठियाहूँ कहत हे, गोठिया ले बिहान। जय जोहार संगवारी हो। बाय बाय, टाटा। संगवारी हो, जेमन चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो, तेमन प्लीज चैनल ला सब्सक्राइब कर दो। थोड़ा से दूर हे संगवारी हो, रोड से हमर घर हा। रोड में जाहूँ त दिखाहूँ आप मन ला, हैं। ये हमर गांव के स्कूल, मिडिल स्कूल हरे संगवारी हो। अउ ए दे जगह मढ़ा हे गणेश, अउ ए दे लइका मन आवत संगवारी हो। अउ ए दिखत हवय, तेहा हमर हरे, दो ठो दुकान बनही संगवारी हो ए जगह। अउ ए हरे रोड, अउ ए हरे ए दे दुकान हमर मन के, दो ठन दुकान बनही। त अभी बने नहीं है संगवारी हो, जब बनही त फिर से वीडियो बनाहूँ। हमर हरे ए ह, त हमन शाम होगे त घूमे बर आहन। अउ हमर मन के घर ह थोड़ा दूर हे संगवारी हो। ए दे देती हवय हमर घर, वो दे दिखत ना, ते घर हरे हमर, ठीक हे। अउ ए हरे हमर दुकान, अउ पीछे म बहुत सारा जगह हे, एक ठो घर भी बन जाही बहुत बड़े। कहाँ गे रहे हो रे? अदर कचर में। अरे देखो, आगे खेलैया मन। तो फेसबुक वीडियो में देखा था मैं तो। आई? फेसबुक वाला वीडियो ना। अच्छा, हाँ, बने करथे। यो खुरमी बनाए बर ए दे, अउ ए हरे ठेठरी, अउ ए दे हरे नारियल के खोबरा, ए दे, अउ ये फल्ली भी डलाही संगवारी हो। त देखो आप मन हा कइसे तैयारी चलत हे हमर तीजा के रोटी के। ए दे देख सकत हव आप मन हा। त चलो संगवारी हो, खुरमी ए ठेठरी रोटी के तैयारी हो गे हे, त इही ल तलबो अभी तेल में। देख सकथव संगवारी हो, हमर ठेठरी रोटी ह तैयार होवत हे। कितना प्यारा दिखत संगवारी हो, ठेठरी रोटी ह फूलत हे, पकत त एकर साइज ह बड़े होवत हे, एकर ह बड़े बड़े होवत हे साइज ह। देखो संगवारी हो, ये सब हरे हमर छत्तीसगढ़ी डिश, तीजा स्पेशल पकवान। संगवारी हो, मैं बनात हव चेच भाजी के सब्जी संगवारी हो। अउ ये जो छोटे छोटे दिखत ना, ओमन हा तिली हरे संगवारी हो, तिली नान नान जीरा टाइप के दिखत हे, मन तिली हरे। अउ खड़ा मिर्ची, लहसुन अउ प्याज के फोरन डाले हव संगवारी हो। तो देखो संगवारी हो, ए हरे चेच भाजी, त मैं बनात हव चेच भाजी के सब्जी। ए दे संगवारी हो, काबर कि ना तुमन काहे कहा, मोला ना चेच भाजी बहुत ज्यादा, चेच भाजी हो या कोई दूसरा भाजी हो, मोला भाजी बहुत पसंद है संगवारी हो। संगवारी हो, चेच भाजी ला ढक दे हव, थोड़ा से पकन दे। अउ ए दे, मैं हा एला टमाटर में बनाहूँ संगवारी हो। बहुत सुंदर मिठाई, ऐसे एला आमा खोइला में भी बना सकथन, पर टमाटर में ज्यादा अच्छा लगही। बर्तन जाली हरे, अउ लाइट दिखत हे, खिड़की हरे संगवारी हो, अउ ए तरफ हे गैस चूल्हा, अउ ए तरफ सामान वामान रखे के थोड़ा से ए असन बना दे, अलमारी असन। त यही हरे हमर किचन संगवारी हो, देख सकथव आप मन हा। मोर तीजा के लुगरा आ गे हे संगवारी हो, अउ ए हरे मोर तीजा के लुगरा। देखो संगवारी हो, कैसे हे तेल कमेंट करके बताहू संगवारी हो। अउ ए साड़ी ला लेके आने हे मोर भाभी ह मोर बर। अउ ए ह ना नीला कलर दिखत हे, त ए हवय डार्क नीला कलर में संगवारी हो। एकर कलर पूरा चेंजेस दिखत हवय, थोड़ा ग्रीन वाला डार्क ब्लू म हवय ए ह। बहुत सुंदर लगिस मोला, एके बार में पसंद आइसे साड़ी ह संगवारी हो। त इस प्रकार से हे मोर तीजा के लुगरा ह, देखो ए दे। टमाटर डाले के लेट हो गे हवे, त मैं टमाटर डाल चुके हव। अउ कइसे मिठाही आज के सब्जी ह, खा के बताहूँ आप मन ला। बहुत सुंदर दिखत हे, बाप रे, मोला तो अभी ले लालच आवत हे संगवारी हो। अउ एला टमाटर ला गलन देथन, ढक देथन संगवारी हो। ढक देथन संगवारी हो। टमाटर ला गलन दे। गलन दे। अउ ए चुटकू राम नाटक करत संगवारी हो, एदे भागत हे गधा ह। गोठियाबे का रे बिहान संगवारी मन सन। संगवारी हो, ए हरे हमर बड़े पापा मन के घर, अउ ए हरे रोड। अउ आप मन ला फ्रंट कैमरा से दिखात हव ना, ते हमर घर हरे, अभी बनत, अभी बने नहीं है। अरे रोड से सामने ए दे हमर घर हरे, अभी बनत हे, बने नहीं है संगवारी हो, ए हमर घर हरे। अउ जस्ट ए पार के हमर बड़े पापा मन के घर हरे, जो अभी पहली दिखा हाँ वीडियो में, वो हा। संगवारी हो, कितना मस्त दिखत धान ह सही, वाओ, एक नंबर हरियर हरियर खार दिखे, पियर पियर धान कथे तइसने। अभी तो पियर नहीं होए, काबर कि बाल नहीं निकले हे संगवारी हो, जस्ट बाल निकलने वाला है अभी धान के। त अगर मैं आ जाहूँ ना दशहरा के टाइम, त धान तो निकल जाही, त फिर से दिखाहूँ ये वीडियो में। बाकी बहुत सुंदर दिखत हे, हरा हरा, हरा भरा हरियाली, मस्त लगत संगवारी हो। दूसरा काम करो।